भूरी, ये का हो गे तोला जी? बाबू। अरे, तैं काबर आए? चल, चल, छोड़, छोड़ मोर गोड़ ला, चल जा। तैं बांटा लेके चल दिए रहे ना, फिर काबर आए तैं? तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है सारी। तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है सारी उम्र हमें संग रहना है। फूलों का, तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है सारी उम्र हमें संग रहना है। फूलों का, तारों का सबका। गुड़ियों का प्यारा किस्सा हमारा, सागर से गहरा रिश्ता ये प्यारा। हाँ, तेरे पास हो तेरा। चल तिहार बारे जल्दी जल्दी पानी भर लेथंव। ए चंदवा ल तो देखबे त दिन भर सुतेच रही, सुत के उठेच नहीं हे अभी ले। मार तिहार उहार त मस्त तैयार हुआ होकर रहितिस तेन ह। बहिनी। हाँ? तोर बर एक ठो चीज ला हूँ मैं। का चीज भैया? ये देख, ठीक है नहीं? सोन के कि चांदी के? अब का के तेल तहीं देखना होही। मस्त दिखत भैया। खुश रहो। ठीक है। हाँ। का चीज के लालच नहीं कर रहितेंव त महूँ अपन मइके जा रहितेंव अपन भैया राखी बांधे बर। मस्त सब कोई राखी तिहार मनाते। चल पानी भर लेथंव। भूरी, ए भूरी, ए भूरी, वो कहाँ चल दिस? आज अच्छा तिहार बार के दिखबे नहीं करत हे। अरे, एला का होगे? कब बिहनिया बिहनिया अच्छा तिहार बार के इहू रोए ल धर लिस। का होगे देखा। भूरी, तोला अतका बिहनिया का होगे? तैं काबर रोवत हस? मैं कहाँ रोवत हँव जी, वो आँखी में कुछ पड़ गे रिहिस ना, त आंसू निकलत रहिस, ओही पोछत आत रहेंव। हाँ। हाँ। चल ले जा अपन काम कर। हाँ। ए भले कुछ भी कहय, लेकिन कुछ न कुछ तो छुपावत हे, मोला बतावत नहीं हे। अब अच्छा जाके पूछे लगही। कइसे जी? का हो गे तोला? अतका अच्छा तिहार बार के तहूँ ह बिहनिया ले रोए बर भिड़े हस। का तबीयत खराब हे का? नहीं जी, कुछु नहीं होय, मोला का होही जी? त कुछ खाए के मन करत हे? नहीं। त काबर रोवत हस त? मैं कहाँ रोवत हूँ जी? तोला तो बताओं, ओतना टाइम कुछ पड़ गे रिहिस तेन, अभी आंसू ह निकलत हे। हाँ। तोर भाई के याद आत तइसे लगत मोला त, लेकिन, है ना? त जी याद आही त अउ कइसे करबो? त सुन ना, तैं अपन तैयार उयार होके रही, ठीक हे? तोर भाई अभी आतेच होही, ठीक हे? राखी उखी पहिराबे, ठीक? हाँ ना। ले मैं अंदर को जात हूँ, ठीक हे? तोला कइसे बताओं जी कि अइसना अत्याचार करे मोर भैया मन ऊपर, अउ आज अइसे दिन देखे ल पड़त मोला कि मैं का बताओं। तिहार बार के मस्त महूँ जा रहितेंव राखी पहिना अपन भैया मन ला। लालच के मारे आके अपन भैया अउ अपन बाबू ला अतना दुख दे हंव। कइसे करत होही उमन, का सोचत होही? दुनिया भर के मन ह अपन भाई बहिनी तिहार मनाथे अउ मैं ह का करंव, खुद गलती करे हंव त। मोला माफ कर देबे भैया, चीज बस के लालच म मैं अइसने अत्याचार करे हंव तुम्हर ऊपर। भूरी फिर रोए धर लिस। कुछ न कुछ तो बात हे, त मोला बतावत नहीं हे, पूरा छिपावत हे। का करंव जेकर से बताही? ए दरी मैं पूछ के रही। भूरी, का हो गे तोला जी? तोला तो बोले हंव ना जी, कुछ नहीं होय हे। त काबर रोवत हस तैं? कुछ नहीं होय हे। का हो गे, बता ना जी। छोड़ हाथ ला, जब कुछ नहीं होय हे, कहत हंव ना जी। आज तक होगे मोर ऊपर एको घनी चिल्लाए, लेकिन आज कइसन गुस्सा करत हे? का होय ते बतात नहीं हे ना। ए दरी देखे मोर कसम दे के मैं पूछा चे, लेकिन कुछ भी करके पूछा। भूरी, ए का हो गे तोला जी? मैं बिहनिया कन के देखत हंव, तैं कतका रोवत हस? का बात हे तेला मोला बतावत काबर नहीं हस? बता ना। कुछु नो होय जी, तोला तो बताए हंव ना, कुछ नो होय। अरे कुछ नहीं, कुछ नहीं के पूरा भुलवार के रख दे हस तैं ह। का बात हे बता ना जी, कुछ के कमी हे का? नहीं। त तबीयत उबियत खराब हे? नहीं जी, नहीं हवय, ठीक हवय, हाँ। त का दिक्कत हे बता ना, मैं थमहूँ ना, मैं पूरा करहूँ। बता ना जी। कुछ दिक्कत नहीं हे जी। त अइसना मत कर जी, अगर तैं नहीं बताबे तो मोर कसम हे, तैं बता। तैं अतना कहत हस ना, त सुन। देख बेटी, हमन गरीब आदमी अन, ले दे के 1 एकड़ खेत बाँचे हे, अउ उहू म एकर बर बिहाव करना हे, फेर ओकरो लइकन के देखभाल करही, त का बचही ले बताओ? अब तैं बंटवारा दे, बंटवारा दे करत हस, त मही हर का करव? फेर मान जा ना, अतना सुंदर अब कहाथे बाबू ह, तभो तैं ह मुंह फुलो एकदम बांटेच बांटा के पीछू पड़े हवय। मैं कुछ नहीं जानव भैया, बस मोला बांटा चाहिए त चाहिए। सुन डरेस ना बाबू। तैं अइसन करबे त कहाँ बनही बेटी? ले दे के 1 एकड़ खेत बचे हे, तैं घर के परिस्थिति ल हमर जानतेच हस, भगवान के आशीर्वाद से तैं बढ़िया अच्छा खासा कमावत हे, तोर पति अच्छा खासा तोर घर कुरिया हे। अउ हमन ला देखत हस, ए छानी परवा के घर हे। तोर भरे पूरे हवय, सब बढ़िया हे, हैं? अब तोला का अतेक जरूरी होगे? अब ओकरो बारे म तो सोच कि मोर एक झी भाई हवय, तेकरो कुछ बन जाए, ओकरो बाल बच्चा खुश रहे। मोला ओखर से कोई मतलब है ही नहीं हवय, बस मोला बांटा चाहिए त चाहिए, तुमन कइसनो करके दवा, फेर दवा। मान जा बहिनी, 1 एकड़ खेत हे, वो बंटवा मत एला। गरीब मनखे अन, जियत खावत परे हवन। समझ जा न बहिनी, काबर अइसना करत हस? नानुक खेत बचे हे, तेनो ल तें बंटवावत हवस। कइसे तें ह एकदम दिल के मैं नहीं जानव भैया, मैं नहीं जानव भैया, मोला सिर्फ बांटा चाहिए त चाहिए। तुमन अपन परिस्थिति ला तुमन समझो, मैं नहीं। अइसे का? चल ठीक हे, तोला बंटवारा देहूँ, लेकिन आज के बाद ये घर के दुआरी तोर लिए बंद हे अउ हम तोर लिए मर गए हन। हाँ, वइसे भी महूँ ल कोई आय के शौक नइ लगय खपरा के घर म। ठीक हे छोटू। कइसे गोठियात हस तैं ह वो? इही घर म पले बढ़े हस, इही घर के तैं बेइज्जती करत हस। अतका समझात हन, तोला समझ नइ आवत हे कि समझ जा बेटी, समझ जा, गरीब आदमी हन, हैं, तोर भरे पूरे सब चीज हे, हैं, अउ तोला का चाहिए, ओतको म लालच हे। देख बाबू, मैं वो सब ला नइ जानँव, मोला वो सब चीज के कंझट मत सुना, मोला सिर्फ बांटा चाहिए त चाहिए, मैं अउ कुछ नइ जानँव। ठीक हे रे, एला बांटा दे दे अउ दोबारा ये दुआरी म नजर मत आबे मोला। ना आँव भी नहीं मैं हा, न ये दुआरी म कभू। मोला कल के डेट म बांटा हिस्सा मिल जाना चाहिए। कइसे करबो बाबू, अब कहाथे त दे देथन, अब कइसेच करबे? अब मैं कइसे ला कहँव, बड़ा अबजस म डाल दिस हे। अब तैं समझ का करना हे, कइसे करना हे। अब वो जिद मारे तो दे देथन ना गा, अब का हे? अब ओला तो देहेच ले लगही। अब हमन मर गे ना, वो हमर बर मर गे। अब ओला देच ला लगही चे, जबरन के केस उस कर दिही त गरीब मनखे अउ मर जबो। तेकर ले वो जिद मारे हे त ओकर बांटा ल ओला दे देथन। हाँ, अब ओला तो देहेच ले लगही, कानूनन ओकर हक हे। हाँ। जो ओकर हिस्सा बनत हे, दे देथन, अउ दोबारा ओकर ना हमर रिश्ता खतम। हाँ, खतम। ले चल, ठीक हे बाबू, ओला देबो। चल। चल, ठीक हे, जात हूँ, देख। चीज के लालच म ही सब कर दे हँव जी। तिहार हे तभे तिहार कस नइ लगत हे एकदम। तहूँ ला जी, लेकिन अइसे नइ करना रहिस हे। का करबे जी, चीज बस के लालच म ना मैं ये सब कर पारेंव। अउ आज अतका दुख लगत हे ना, का बताओं मैं हा। तैं फिर मत रो ना त। अपन पैर म मैं खुद कुल्हाड़ी मार डारेंव। चल ले, ज्यादा चिंता मत कर, ले हमन जाबो, बाबू तोर भाई सो हमन माफी मांग लेबो, ठीक हे? काबर कि पिता के धर्म ही होथे अपन लइका ला माफ करना। जाहूँ कइसे जी, कोन मुंह लेके जाहूँ? अतना कुछ बोले हँव। तोला अपन गलती ऊपर पछतावा हे कि नहीं? हवय। हाँ, त उहू मन देखबे, एक न एक दिन मान ही जही, ठीक हे? हाँ। रो गा मत, ले जा जल्दी तैयार हो, ए साल के राखी तिहार ला ना तोर मइके म ही मनाबो, ठीक हे? ले चल जा, ले जल्दी तैयार होबे ना। हाँ। बाबू। अरे, तैं काबर आए हस? चल, चल, छोड़, छोड़ मोर गोड़ ला, चल जा। तैं बांटा लेके चल दिए रहे ना, फिर काबर आए तैं? मोला माफ कर दे बाबू, अइसना माफ नहीं हो सके, गलती एक बार होथे, अब माफी नहीं मिल सके। नहीं बाबू, मोला माफ कर दे बाबू, अइसना झन कही। ये बारे में तोर भाई ही जानही। अरे, ये काबर आए गा? पूछ ना तेला। भैया, मोला माफ अरे भैया, हम नहीं जाने मामन। माफ वाला का बात हे? तैं तो खुदे हमन ला मार के गे रहे हवस। का तोर माफ करबो हमन? हमन इतना समझाए रहेन, तबो हमन ला माटी देके तैं गए रहे कि मोला हिस्सा चाहिए, हिस्सा चाहिए, जा खुश रह तैं। अब होगे गलती बाबू, मोला माफ कर दे बाबू। माफ नहीं करना हे मन लगा, ये तो हमन ला मार के गे रहिसे खुदे। वो चीज ला तैं समझ। नहीं बाबू, ऐसे बात ना, मैं अपन अहंकार में आ गे रहेंव। ले बेटा। नहीं करना हे गा। ये तो हमन आ गे रहेंव भैया, मोला माफ कर दे भैया। हमन नहीं जानन भैया, तैं किसे करबे, का करबे, तोर जिंदगी तैं जी, हमर जिंदगी हमन खुश हन। मस्त हन अब, भगवान के आशीर्वाद से बढ़िया सुंदर घर कुरिया बनत हे हमर। अब गरीबी हमर दूर होवत हे धीरे धीरे। अब का करना, का नहीं करना ते, हमन का समझबो, का समझबो हमन? तैं तो दिन हमन ला खुदे मार के गे रहे हस, तोला तो बार बार समझा रहे नदी। तो वो दिन तो तोला पैसा के घमंड रहिसे, आज जा, तोर पैसा में तैं सब ला ले ले, खरीद ले, का करबे? देन बाबू, अब माफ कर देन बाबू। यहू घर में रहिसे तो वो सब बात ला याद कर करके बहुत रोए बाबू। लेन बाबू, अब माफ कर देन बाबू। अब मैं हर का माफ करंव गा, वो तो खुद हमन ला ठुकराए के गए हे। देख बाबू, लइका अगर जांग में हग देथे ना, तो जांग ला काटे नहीं जाए, वो जांग ला धोए जाथे। उसने टाइप के तहूँ अपन लइका ला माफ कर दे। माफ कर दे बाबू। हाँ, मियाँ बीबी के कर खेले बाबू, एकर चक्कर लस में हमन नहीं आबो। हमन अपन जिंदगी में मस्त हन, अपन यहाँ का करही, का नहीं करही, एकर से हमन ला कोई मतलब नहीं। नहीं भैया, अइसे बात नोहे भैया, मैं चीज के लालच में आ गे रहेंव भैया, मोला माफ कर दे, अइसना झन बोल। ले बेटा, अब वहू बहुत गोहरावत हे, कइसे करबे? अब लइके तो आहिच हे, बहिनी तो तोरेच हे, हैं? तो ले, अब क्षमा उमा कर ओला। ले चल, ठीक हे बाबू, अब तैं कहि देस त करत हंव क्षमा, असल मैं तो करने वाला नइ रहेंव। आज राखी तिहार हे भैया, जो चीज ले रहेंव तोला वापसी कर दूहूं। त मोर बर राखी नइ लाय हस बहिनी तैं? आज राखी तिहार हे। लाए हंव ना भैया। लाए हस त फिर पहिरा जल्दी कर। हाँ। तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है सारी। ए राखी, तैं खेत ल वापस करहूं कहत हस बहिनी, अउ तैं मोर राखी बांधत हस, ओ खेत ल वापस मत करबे। ए राखी के बलदा ओ खेत ह तोरे ए, गिफ्ट समझ के तैं रख ले अपन भाई कोती। अउ जो भी होगे, तेन होगे, अउ गलती के एहसास तोला होगे ना, ओकर से बढ़ के अब कुछ नहीं है, ठीक है? हाँ। अब जिंदगी मस्त खुशी वाली, सब खुश से जियो, ठीक? अब चुप बहिनी, जेन होगे तेन होगे, अब ओला भुला जा। अब राखी तिहार मस्त रक्षाबंधन मनाबो सबो परिवार मिलजुल के, ठीक है? हाँ। अउ मस्त खुशी से रहिए। तो जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, ये घटना जो है एक सत्य घटना है, जो कि इंसान पैसा के लालच में आके अपन घर गृहस्थी, भाई बहन, दोस्ती यारी सब ला भूल के खाली पैसा के पीछे भागथे अउ बंटवारा लेथे, दुनिया के कर्म करथे। तो ये सब से बचहू अउ ओकरे संबंध में हमन ये वीडियो ला बनाए हन। त हमर असली मूर्ख सीजी कॉमेडी के चैनल के तरफ से आप सब्बो झन मन ला राखी तिहार के हार्दिक हार्दिक बधाई। जय जोहार, जय छत्तीसगढ़।